छोटा मारे। महाराज, वो नारळ सेर हात लगाडो, सेर हात लगाडो। महाराज, तम आता है, वो नारळ सेर हात लगाडो। ऐसा करो, ऐसा हात लगाडो। हात में। जय हाथीराम बाबा की जय। जय सात घाटला वाळो की जय। ऊपर, ऊपर। ओम हाथी श्री हाथी जय जय हाथी। ओम हाथी श्री हाथी जय जय हाथी। हाथीराम हाथीराम जय जय हाथीराम। हाथीराम हाथीराम जय जय हाथीराम। हात लगाडो, हात लगाडो। जय जय हाथीराम। सात घाटला वाळो जय जय हाथीराम। हाथीराम हाथीराम जय जय हाथीराम। हाथीराम हाथीराम जय जय हाथीराम। सात घाटला वाळो जय जय हाथीराम। भारत बंजारा से भळन हाथीराम। भारत बंजारा से भळन हाथीराम। भोगा लगा रे जय जय हाथीराम। भोगा लगा रे जय जय हाथीराम। हाथीराम हाथीराम जय जय हाथीराम। हाथीराम हाथीराम जय जय हाथीराम। सात घाटला वाळो जय जय हाथीराम। सात घाटला वाळो जय जय हाथीराम बाबाजी की जय। महाराज को हात लगाना को। शांति। ओके। जरा घंदूर रोक दो, पर कन, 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 कन। स्पीति करो। अडदा स्पीति। आवाज के ना? मारे। बोले वा। जय जगद्गुरु, जय जगद्गुरु, जय जगद्गुरु। साथीराम बाबा, तू छी मार बाप जगेने वाळो। नरधारी नरेरो भगवान तू, करतारी छी आज देव वेगो छी भगवान हाथीराम। गोर समाजेरो, समाजेरो तू। गोरेरो गुरु छी, तोन दीटे कोनी, तार नाम मात्रम सांभळे छा। गुरु छी कसको मालम, हाथीराम कसको मालम, तोन देखे वाळो कोई भी छे साजन। ओर कारण तार नामेरे माई अतरा प्रभाव, अतरा सत्या। जय सेवालाल महाराज की जय। जय हाथीराम बाबा की जय। जय सेवालाल महाराज की जय। हाथीराम बाबा की जय। मरिया माई की जय। सेवालाल महाराज की जय। चेतनगिरी महाराज की जय। जय सेवालाल। जय सेवालाल। जय हाथीराम बाबा की। जय हाथीराम बाबा की। हाथीराम बाबा की जय। हाथीराम बाबा की जय। शुभ काम चलो। ए बाबू, धमका मार। श्री संत श्री सेवालाल महाराज के, श्री सद्गुरु सेवालाल महाराज के। हाथीराम बाबा जी की। बाबा जी की। हाथीराम बाबा जी की। हाथीराम बाबाजी जन्मदिन शुभाकांक्षలు। ఈరోజు ప్రపంచ గిరిజనులంతా కలిసి పవిత్ర పుణ్యక్షేత్రమైనటువంటి తిరుమల తిరుపతిలో మా బంజారా బిడ్డలంతా కలిసి ఇవాళ హతిరాంజీ మఠంలో హతిరాం బావాజీ గారి జన్మదినాన్ని పురస్కరించుకుని జరుపుకుంది. ఆయన జన్మదిన సందర్భంగా బంజారాలో ఉన్నటువంటి గురువులు, ఆధ్యాత్మిక గురువులంతా విచ్చేసి గాంధీ రోడ్, నాలుగు రోడ్ల కూడలిలో ఆయన ర్యాలీ నిర్వహించడం జరిగింది. जय जय हाथीराम। तम एक वात करो महाराज, एक वात। Hello, hello. जय हाथीराम। ये सभान आयोजको नान मोटुन सेन वेदिकान बेसे जेन सेन नमन करू। आज बंजारा समाज रेत भाई, मारवाड़ी समाज रेत भाई, हिंदू समाज रेत भाई, हर एक समाजन सेन आज वंदन करो छु, आयोजन सेन। आज तोली वेदिका, असल प्रथम वेदिका, तोली वेदिका ई। असलकु 7 वर्षेर पच्च इटवंटी आनंदम मळरीच करन कतो आपणेर जन्म धन्य वेगे। कसन करन कतो आपण फरनी पेदावा चाको, पेदावानी को, फरनी अस सभामा आपण आमा चाको, आमानी को। देखो, मीना दी मीनार केरेचा, व्हाट्सएप ले मा देरेचा, फोन ल कररेचा, हर एक आदमीन सुतेर सपने मा जगायो सेवा भाया करन कजो कृष्णा नायक जी जगारोच, ढाडी नायक जी जगारोच। आज इटवंटी कार्यक्रमालेन प्रति ओक्करु सहकारम करेच। आज तिरुपतिर छचावर बी, काय नाम? हनुमंतु, अजय नूरेश, सुनील। निजंगा, उ सुनील अन हनुमंतु, हम 12 तारीख आयचा, तीन आदमी, 10-12 आदमी आयचा, भोग करेचा, वोतेती, वो आयने केल देते, प्रभाकर नायक, वसे कुण कुण से आयचा। आज नामे नामेती सेन धन्यवाद। आज ई सभा आपण अवडा येती भळेचा कतो कारण काई? कारण कतो आपण पेना हाथीराम बाबाजीर सात गटलामा कन्ना को काई को काम करमलेचा, ओर शिष्युल छा काई को, आज आपण ये वेदिकान भेळताणी फरनी ओर कार्यक्रम करालेरोच। जेर कारण आपण भूली चूकी माफी करताणी हमार मने मातावर दैव भक्ति घाल बापू। आज हम कळी को कळी कोनी को देखो, आपणेर अरदास देखो, आपणेर वींती देखो, आपणेर वींती मा एटुवंटी पावर छ, इटुवंटी पावर रेणो हर एक मने मा। जेर कारण तांडू तांडू मा जगायो सेवा भाया, बेटेर हरदे मा रिदो सेवा भाया, सूतेर हरदे मा। देखो, इटुवंटी नंगारा, भाटान कोई नंगारा करच के? करेनी। बस धूड़ेन खीर करेवाळो कुण छ, नरेन नारी करेवाळो कुण छ? जेर कारण तार सभामुखंगा इटुवंटी महात्मुलु पेदा वेताणी आपणेन चैतन्यवंतम किदेस। कानी लिपि छेनी। लिपि छेनी। कसन छेनी कतो तू विया कर लीदो, तार उद्योग माय, तार घरी आणो, तार संसारम, तू देख लेतो, तार लदणी तू चलेगो। बच लिपि कनबेटेन ऐकमत्यम वेरो कन्ना। वही एक दाड़ा आचा देवनागरी कत लिपो, एक बुक लग भिया करन केरो। कर्नाटक मा उ भिया रेताणे, सेन बेसाड़ रेताणे, तिम्मप्पा गुडी मा, गुरमिटकला मा वच्चेसी, सेन हाथीराम बाबाजीर गुरिंची, मन मालम छ राजेंद्र, कूचू। एसएन कृष्णा भियान क भिया करन कते, हरनी वो मीना मास काय वेगीच को कार्यक्रमाल से वेगी, वसंतान कोचू, ई माळा से घाली देचा, तिरुपतिन कोचू, एक 16 मंदी घालेचा, ये गाम माई घालेचा, से 16 मंदी घालेताणी करनागन उ प्रोग्राम वेगी। वर पच भियान कोचू, भिया, बुक लखणू क्यों करेची कर। म राजेंद्र 3-4 महीना मा लखना गुचू, प्रिंट करावणू करको। म मीनाम 10, 5, 5000 हाई देताणी 30,000 वेगी। राइट, भगवान काई तो वेजा इतला करके बुक मरा नाके। अब समाजम तोलिसारिगा हाथीराम बाबाजी जीवित चरित्र, तरवात मालधारणा की घालेरो व्रत विधान चरित्र गुड़ा कणाके। हैज आपण तमन मार फोन नंबर लेलो, अजी केरी मन तमन पूछतो मालधारणा की करनो, 21 रोजु शिळोपाणीती नग्न पादम एकभुक्तम ब्रह्मचर्यमेती साधना करनो। ई करतो आपणे से समाजमा आसरच, आपणे समाज भी तांडु तांडुमा भोग लगाड़ेर विधि विधानम लकड़ी कुणस वाड़नो, की भोग लगाड़नो, ये से हम राबोये अब तमुती भळजना कांचा, कुणसी लकड़ी घालतो क्यों रचा करन कदको भोगेर ई प्रकृतिन आपण क्यों आराधना कररेचा, है से आपणा ये भोगेर विधानमा केला। आज हाथीराम बाबाजीरे